न्यनामि पासापिं, थौं निजिद्वः श्रेष्ठ न्याछ्यंया करं क्यंगु लँपु नांगु चाहिँ नि बाखं सफुतिइ च्वंगु निपु बाखं छिकपिन्त न्यंके त्यना। न्हापांगु बाखंया नां दु आशाया आशा। अले निपुगु बाखंया नां खः अनमोल सर। निजिद्वः श्रेष्ठ न्याछ्यं धाल कि वय्कः छम्ह नेपाल भाषाया सेवक नापं वय्कः नेपाल भाषाया छम्ह च्वमि नं खः। वय्कःया तःगु मछि सफू पिहां वये धुंकूगु दु। दकलय् न्हापां नेपाल भाषा स्नातकोत्तर अनुसन्धान प्रबन्धया विशेषज्ञपिनि धलः नांगु चाहिँ नि सफू वय्कःया पिहां वःगु खः। अनं लिपा फ्वसा धाःगु पति सफू जुल। अनं लिपा नेवाः कासाया छगू व लिपा हानं नेवाः कासा निगू ब्व नं पिहां वःगु दु। अले जिमि मांया ज्या जंक्व, नेवाः नखः व नसा, अले यलया अगिं मथः, अन्तर्मनया सः नांगु, अले थ्व दकलय् लास्टय् करं क्यंगु लँपु नांगु नि चाहिँ नि वय्कःया सफू पिहां वये धुंकूगु जुल। अले थ्व धुंकाः वय्कःया नेपाल सम्बत 1137 सालय् जरिमैया साखः लुमन्ति सिरपालं नं वय्कःयात सम्मान याये धुंकूगु दु। आः न्यनादिसँ वय्कःया निपु बाखं, न्हापांगु बाखं आशाया आशा, अनं लिपा अनमोल सर। न्हापांगु बाखं न्यनादिसँ, आशाया आशा। बाखं थुकथं न्ह्याइ। थौं आशाया फुर्सदया इलय् फेसबुकय् सनाच्वन। फेसबुकय् पासापिन्सं छु छु स्ट्याटस तया हयाच्वन, गुलिसिनं धाःसा भिडियो हे अपलोड यानातल। उकी मध्ये छम्हय्सिनं बुढेसकालय् सुखं च्वनेगु सूत्र धकाः अपलोड यानातल। थ्व छगू ला न्यने हे माली का धकाः पूरा हे न्यन। थ्व न्यने धुंकाः वइ भचा लुमधं ला छु थें, हे, अथे न्ह्यागुं कम्प्रोमाइज यानाः नं जी ला धकाः मतिइ तयाः फेसबुक हे बन्द यानाबिल। तर थुकिं यानाः धाःसा वइ थः काय् लुमंसे वल, अहो, जिमि काय्नं ला अथे याइ मखु बा। जिं गुलि दुःख सियाः ब्वलंका व जिमि हेरा पुतां सि हे स्यू नि। याकःचा मिसां गुलि थाकुक आखः ब्वंकाः जागिर नका बिया, अले इहिपाः नं ला याना बियागु वं वा हे चाः नि। आः तक ला वं जिं धइगु म्हां मधाः, वइत ला छुं धायेथाय् मदु धकाः न्हाय् तपुइकल। हाकनं वइ मनय् खँ दासि वल। आः कन्हय् मांया ख्वाः स्वयेगु नि, न्हापा लिपा ला वं ठ्याक्क जितः माःगु स्वयाः सरप्राइज बीगु। कन्हय् ला छु जक सरप्राइज बीगु जुइ। आः ला भम्चा नं ला दु नि, धइथें दु। निम्हं मिलय् जुयाः छु जक याइगु जुइ। भम्चिइ ला मां मदु, गनं वने माःगु खँ हे मखु। अहो, लुमंसे वं न्ह्याइपु च्वनावल वइत। न्ह्यागुसां थजुइमा, कन्हय् ला न्ह्याइपुके माः बा। केक नं छेँय् हे दय्के माली का। ओभन नं द हे दु, जि दय्के सः हे सः। इमित नं स्यनाबी धकाः मतिइ तयाच्वंबलय् मम्मी, बेलिया झासँ धकाः भौम्हय्सिनं सःतः वल। आशा मख्ख जुयाः जानं वन, लय्‌लय्‌तायाः काय् भौ व थः टेबलय् च्वनाः नापं जानल। जानं भौम्हं, मम्मी, कन्हय् जिपिं निम्हय्सित नं निन्थाय् सःता हःगु, वना वये नि धकाः न्यन। भौया खँ न्यनाः आशा झसंग वन, व ला आकाशं कुतुं वंम्ह थें जुल। वया छु धाये छु धाये जुल, भचा आतय् नं जुल। पलख सुम्क च्वन, अले बिस्तारं, मखु भम्चा, कन्हय् ला मांया ख्वाः स्वयेगु न्हि नि। जिं स्यू हो मम्मी, सुथय् अन मम्मीया ख्वाः स्वयादी, अले बिस्तारं लिपा वनी का। मखु, नखःबलय् जुयाः व नं निन्थाय् छु, वया खँ दथुइ हे त्वाथल। छु जुल ले मम्मी, न्हिनय् जक वनीगु ला खः नि, उखुन्हुनिसें सःताच्वंगु, हाकनं शनिबार वये धकाः धयाछ्वये धुन, वये मखु धाये नं ला मिलय् मजुल नि। मखु ला मम्मी? आः धाःसा थः काय्नं न्हिसः तःबलय् वइ छु याये छु याये जुल। हुँ धाये धाःसा थःगु ख्वाः स्वकाः न्हिच्छि रमझम यायेगु इच्छा, वने मते धाये धाःसा इपिं तं चाइगु भय। ओहो, इमिसं थःगु भावना थुइके मफुगुलिं वइ नुगः मसि च्वनावल। हुँ धकाः धाःम्हय्सिया मिखा प्यानावल। वं काचाक्क थःगु ख्वबि सुचुकल, छुं मजू पह यानाः वासिक न्हिला क्यन। अले आशाया व हे फेसबुकय् अपलोड यानातःगु सुखं च्वनेगु सूत्र लुमंसे वल। चिचिधंगु खँय् च्यूताः मतये, थः मस्तय्त थःके न्यनाः जक छुं नं ज्या यायेमाः धकाः मधाये। थथे हे यायेमाः धकाः कर मयाये। मस्तय्पाखें अप्वः आशा मयाये, आशा यात कि दुःख जुइ, आशा यात कि दुःख जुइ। बाखं थन क्वचाल। आः थ्व हे सफुतिइ च्वंगु मेगु निपुगु बाखं न्यनादिसँ। बाखंया शीर्षक दु अनमोल सर। बाखं थुकथं न्ह्याकातःगु दु। अहो, अनमोल सर झाल धकाः विद्यार्थी लसकुस नं च्वन, मानौं जुजुया सवारी जूगु थें का। सर सर्र थःगु गाडीइ वल, क्याम्पसया कम्पाउन्डय् थःगु गाडी दिकल, गाडीया खापा चाय्काः पिहां जक छुं वल, लसकुसं च्वनाच्वंपिं विद्यार्थीतय्सं नमस्कार सर, नमस्कार सर धकाः ज्वजलपा यात। सरं नं मुसुमुसु काकां ल्हाः निपां ज्वरय् यात, अले सकसित स्वस्वं के छ नि हालखबर धकाः तलय् थाहां वन। विद्यार्थीपिन्सं व सरयात याःगु व्यवहार खनाः न्हूम्ह निरज सर ला अजू चाल, अहो, गुलि मान सम्मान याःगु धकाः। अनमोल सरयात थथे मान सम्मान दइगु ला स्वाभाविक हे जुल। वय्कलं थ्व सार्वजनिक क्याम्पस जूसां थनया विद्यार्थीपिन्त बांलाकेत कम मेहनत यात ला? थःगु स्वार्थया निंतिं वा ध्यबा जक कमय् याये धकाः गुबलें नं मस्वःगु खँ थन क्याम्पसय् च्वंपिन्सं मस्यूपिं सु दइ? इमानदार, मेहनती, मृदुभाषी अनमोल सर नां गथे अथे हे अनमोल थ्व क्याम्पसया निंतिं। छु जक मयाः थ्व क्याम्पस बांलाकेत व सरं। थः थ्व क्याम्पसया अध्यक्ष जूबलय् थः विद्यार्थी व छम्ह छम्ह शिक्षक कर्मचारीया उत्थानया निंतिं गुलि हःपाः बियाः ज्या यात। न्हून्हूगु प्रोग्राम हयाः क्याम्पसया इमेज हे बांलाकाबिल। विदेशय् च्वंगु क्याम्पस लिसे समन्वय दय्काः अनया स्कलरसिप हयाः ट्यालेन्ट विद्यार्थीतय्त पिने वनाः ब्वं वनेत ह्वःताः चूलाकाबिल। अले शिक्षकपिन्त सेमिनारय् भाग कायेगु, पीएचडी, एमफिल आदि याः वनेत नं ह्वःताः चूलाकाबिल। सायद वइगु मेहनत, लगन, इमानदारी, क्षमता व सफल प्राध्यापन खनाः हे जुइ, मेगु प्राइभेट क्याम्पसं ध्यबा यक्व बीगु प्रलोभन क्यनाः सःता हल हं। तर अनमोल सर थ्व हे क्याम्पस बांलाकी धकाः गनं नं मवं, थनं इकितिकि नं मसं। अनमोल सर धाल कि सायद मयःपिं सुं हे दइ मखु जुइ। स्याबास। आमथें स्यनीगु, सय्केगु जोश जागरण दयेमाः नै, अले जक जीवन सफल जुइ। अनमोल सरया थ्व ला न्ह्याबलें डायलग हे जुल। व सर थः नं तसकं मेहनत नाप नियमय् च्वनेमाःम्ह जूगुलिं ला मस्यू, थः विद्यार्थी जुइमा वा छेँजः मेपिं थः जुइमा, इमिपाखें नं अथे हे आश याइगु। अथे जुयाः ला खः नि, थौं वइ जीवन सफल जूगु, छेँजःपिं सुखी, हुनिं बिरुवाको चिल्लो पात धाःथें का। मस्त थाय् थासय् थ्यने धुंकल, नापं वया विद्यार्थी थौं थाय् थासय् ततःधंगु पोस्टय् थ्यने धुंकल। अनमोल सर सकसियां आदर्श, वय्कः हे लँ ज्वनाः थाहां वंपिं सकलें। खः, अनमोल सर जिमि गणित विषयया शिक्षक। जिं ला न्हापांनिसें बांलाक हे मस्यू। खला उबलय् वय्कः उलि ध्यबा दुम्ह नं मखु। वय्कः छम्ह साधारण शिक्षक, तर वय्कःया प्राध्यापन कला धाःसा धुरन्धर। वय्कःया क्लासय् हरेक बेन्च जाः, अले शान्त जुयाः ध्यान बियाः न्यनीगु। बांलाक स्यनीम्ह जुयाः ला वा वय्कःया व्यक्तित्व खनाः सकलें विद्यार्थी सतर्क, सुं नं छसः नं चुइँक हाली मखु। नाप नाप वय्कलं ट्युसन नं स्यनादी। वय्कःयाथाय् ट्युसन वनीपिं ला मारामार का। सुथया सिफ्ट, बहनीया सिफ्ट फुर्सद हे मदु। वय्कलं विद्यार्थी बांलाकेत थुलि मिनत यानादी कि धयां साध्य हे मजू का। थथे वय्कःयाथाय् विद्यार्थी यक्व मवइगु नं गन। छगू ला आखः बांलाक मथूतले हे हिमि मचासे धैर्य तयाः स्यनाः थुइका बी धाःसा मेगु अन ट्युसन ब्वः वनीपिं मस्तय्त गुबलें हे फिस हिँ धाःगु मस्यू। थः स्यनेमाःगु कर्तव्य पूरा याइ बस। खला व ट्युसन क्लासय् ध्यबा थुल धकाः क्वःछिना मतःगु ला मखु नि, तर अय्सां विद्यार्थीपतिं ध्यबा हिँ धकाः गुबलें हे मधाः। विद्यार्थीपिनि थःपिनि हे मछिनाः वइगु क्वथाय् टेबलय् टक टक तयाः थकी। लिपा इपिं वने धुंकाः जक मुंकाः काइ, सुनां सुनां ब्यू, सुनां मब्यूगु वं मस्यू। अझ धायेमाल धाःसा गुलिसिनं ला, सर, जिके थुसी ध्यबा हे मदु धाःसां अथे हे मेपिन्त स्वयाः छुं हे मपाय्क मज्जां स्यनाबी। थुलि जक गन खः धकाः वय्कलं ला थ्व क्याम्पसय् नं उतिकं हे बांलाक ज्या याःगु नं जिं ति मेपिन्सं सुनां स्यू धकाः। छन्हु जितः, स्वयादिसँ दिनेशजी, झीसं थ्व क्याम्पसयात छगू आदर्श क्याम्पस यायेमाः नि, फुक्क विद्यार्थी 101 दय्केमाः नि। खला थथे याये अःपुगु ला मखु, तर अय्सां सकलें मिलय् जुयाः कुतः चाहिँ यायेमाः का। जितः बांलाक हे लुमं नकतिनि थ्व क्याम्पसय् जागिर नः वइबलय् अनमोल सर खनाः गुलि प्रभावित जूगु खः जि, वइगु व्यक्तित्व अले पहचः खनाः। वय्कःया विभागया निंतिं कर्मचारी फ्वंगुलिं जिं इन्टरभ्यू ब्यू वइगु। व हे इन्टरभ्यूलय् मेमेगु 700 मध्ये कम्प्युटर वः ला कि मवः धकाः न्यंगु जितः। खला उबलय् जि कम्प्युटरय् ज्या यायेगु बांलाक वःगु ला मखु, तर चले धाःसा याये मसःगु नं मखु। अथे जुयाः जिं लिसः बिया, बांलाक ला मवः, चले याये माःसा याये सः, तर जितः स्यना कयाः ज्या यायेगु त इच्छा तसकं दु। जिगु खँ न्यनाः अनमोल सर गुलि लय्ताल। आमथे स्यना कयाः ज्या यायेगु इच्छा, जोश, जागरण दुपिं हे जितः माःगु धकाः सपोर्ट यानाः जितः ज्या ब्यू। हाकनं न्हि छगू जक स्यनीगु नि धकाः सल्लाह ब्यू। खला अप्वः धइथें क्याम्पसय् न्हूम्ह सुं स्टाफ वल कि ज्या हे मस्यंसे गुलि हाय्‌लाकाय्‌ला यायेगु चलन दु। तर वय्कलं जितः न्हि छगू छगू यानाः कम्प्युटरया ज्या स्यनाब्यू। उकिया लिच्वःकथं थौं जि कम्प्युटरया ज्याय् पर्फेक्ट जुइ धुंकल नि। जितः सुनां ध्वये फइ धकाः जिं कन्फिडेन्ट साथ नवाये फये धुंकल। जितः जक मखु, वय्कलं ला धायेमाल धाःसा अल्याख हे मनूतय्गु जीवन सुथां लाका बी धुंकल नि। गुलि स्वच्छ मन दुम्ह सर व। थुलि जक गन खः धकाः वय्कलं छन्हु क्याम्पस निंतिं छगू औचाइपु कथंया व्यवहार यानाः क्यन धयां। छन्हु जिमिथाय् क्याम्पसय् टोयलेट जाम जुल धकाः विद्यार्थीं कम्प्लेन याः वल। थ्व खँ न्यनेवं व सर थःगु मेचं जुरुक्क दनाः जिपाखे स्वयाः, दिनेशजी, झासँ, झी कुने टोयलेटय् छकः स्वः वने नु धकाः जितः नं ब्वना यंकल। टोयलेटय् ला पलाःतय् थाय् मदय्क जाम जुयाच्वन खनी, फोहर ला थां थां वयाः स्वये घच्यापुसे च्वनाच्वन खनी। थथे टोयलेट जाम जूगु खनाः व सरं ला कुचिकाः हे मपुसे कथिं निपु माला हयाः टोयलेटया प्वालय् कथिं तित्तुमत्तु तियाः छ्वयेगु कुतः यात का। यात यात दुहां मवं, अले जितः हे ज्या मछिना वल। सर, जिं छकः कुतः यानाः स्वये ला धकाः धया। सरं कथि जितः बिल, अले जिं नं कुतः याना, तर मवं। धः ला चाः हे मचाः, सर ला छुं हे मधासे खुरुक्क पिहां वन। जि ला सर पिने चुरोस त्वं वंगु जुइ धकाः बिचाः यानाः ल्हालय् सिला। तर सर ला हाकनं लिहां वल। ठ्याक्क स्वयां ला पिने वनाः ताःहाकःगु पन्जा छजः व मास्क छगू नं न्यानाहःगु खनी सा। अले व मास्कं न्हासय् त्वपुयाः पन्जा निपा ल्हातय् सरक्क न्ह्यानाः ला ल्हातं हे धमाधम फोहर लिकात धयां। ओहो, जितः ला वाकी वयाः छुट्टि हे का। अय्‌सां सह यानाः स्वयाच्वना। व सरं ला धमाधम फोहर लिकयाः धः सफा यानाः हे त्वःतल का। गुलि दृढ निश्चय दुम्ह सर का। खला व सरं क्याम्पसया निम्ति वा वय्‌कःलिसे सम्बन्धित मनूतय्‌त सुथां लाका ब्यूगुलिं वय्‌कःयात प्रत्यक्ष फाइदा दुगु ला मखु, तर अय्‌सां व हे पोजिटिभ थिंकिंग यानाः वय्‌कः तसकं हे पपुलर नाप करोडपति जुइत ताःलाःगु खँ मस्यूपिं सु दइ? खः, थौं अनमोल सर तःमि नाप सकसियां यःम्ह लोकंह्वाःम्ह मनू जुइधुंकल। वय्‌कलं सेवा जक यानाः थः थाहां वइ मखु धइगु वाः चाय्‌काः थःगु व्यक्तिगत अनमोल कापि उद्योग नामं कापि उद्योग चाय्‌कल। वय्‌कःया विद्यार्थीपिन्सं थःपिन्त उपकार यानाब्यूगु पलेसा हे पूगु खः ला मस्यू, थाय् थासय् स्कुल, क्याम्पस, संघ संस्था, व्यक्ति व्यक्तिं सामान कयाबिल। अथे जुयाः वय्‌कःया अनमोल कापि उद्योगं अतुपानु कापि देशया थाय् थासय् थ्यन। अनमोल सरया निस्वार्थ सेवाया लिच्वः थौं तसकं बांलात। वय्‌कः छम्ह सफल व्यक्तित्व जुइत ताःलात। अले वय्‌कःया नामं हे मेमेगु क्याम्पसया न्ह्यःने थ्व क्याम्पसया नापं थन ज्या याइपिं शिक्षक, कर्मचारीपिं नाप बांलाःगु धलखय् लायेत ताःलात। बाखं क्वचाल। न्यनाच्वनादिल निजिद्रः श्रेष्ठ न्याछ्यंया करं क्यंगु लँपु नांगु सफुतिइ च्वंगु निपु बाखं। बाखं न्यनादीगुलिं छिकपिं सकसित यक्व सुभाय् दु। थौंयात थ्व सान्तरा साकीयात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।